जाइछि चाली श्रावण आसिछि असरा असरा आज मेघ बरसुछि आजि परा सोमवार भारी शुभवार चाली चाली जीवा आमे भोଳାର मंदिर लागिछि भोଳାର डोरी नकरी डेरी लागिछि भोଳାର डोरी जीवारे नकरी डेरी गड़गड़िया घाट रे पुड़ पकेई देव देव महादेव पार करेगा कलश पति पार करेगा डम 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 डमरुधारी पार करेगा पार्वती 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 पति पार करेगा आरंभ होइछि श्रावण मास आज पवित्र श्रावण मासर द्वितीय सोमवार ए द्वितीय सोमवार रे जलाभिषेक करने को लगी प्रबल भक्त मेड़ आम आज अच्छु कंधमाल जिला जालेसपड़ा शैवपीठ यह हूँ कंधमाल जिलार सर्वपुरातन शैवपीठ आज प्रबल वर्षा सत्वे आज प्रबल भक्त भिड़ जमी आज आम पाखे विभिन्न अंचल आसिया भक्त अच्छा पचारि बुझा कौटू आसण जलाभिषेक कौन कहे भाई ये आसी बहुत शांति लगुच बहुत भक्ति सह आम नयागढ़ क्षुद्र नयागढ़ जिलूर आमर नीलकंठेश्वर संघ महिपुर बस स्टैंड बहुत मात्रा भक्त मैंने आसीचु दीर्घ बालीगुड़ा सब डिविजन ठार पानी उठाई आम जयसपड़ा पा जलाभिषेक कर जलाभिषेक कर बोले मनर तृप्ति पूरण हो निजर मानसिक पूरण होगापी इच्छा करी ठाकुर पाखे निजक समाप्त करूँ यह आम निजक ठाकुर पाखे अर्पण कर आपण सीधासल चित्र देखुले सुदूर नयागढ़ किसी भक्त भाई आसछन्ति बालीगुड़ारू जल उठे आज जलेश्वर बाबा जलाभिषेक कर भाई को पचारा कौन कहे ओम नमो शिवाय आम बालीगुड़ारू जल उठे बर्तमान बाबा पाखे जल लगी गलु आ निजर मनस्कामना पूर्ण आसते कौटू नयागढ़ सुदूर नयागढ़ नीलाद्रिपुर बस स्टाण महिपुर आप कौन कहे बहुत खुशी देखुले आज शैवपीठ माड़ी चलीचु धाडी की धाडी आगकू आगकू माड़ी चलीचु धाडी की धाडी छोटा छोटा गाड़ी घोड़ा किछि तो नहीं देव देव महादेव पार करेगा कलश पति पार करेगा डम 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 डमरुधारी पार करेगा पार्वती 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 पति पार करेगा बसिचंती मंदिर रे शिव सिरे पानी दबु ढाली लगी रे भाव पूरण हेइछि परा आम मानसिक पांच पाली करी पुरे शिव अभिषेक आनिचु गंजेई भांग घोड़ाकू दबुरे भोग आनिचु गंजेई भांग घोड़ाकू दबुरे भोग गेरुआ पिंधिचु आमे अरुआ खाई भोला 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 बाबा पार करेगा जटिया बाबा पार करेगा मणि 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 बाबा पार करेगा दाड़िया बाबा पार करेगा
ବାବା ବିସର୍ଜନ ମୋ ପାଖରେ ଫାଳେ ଅଛି। ସାରା ଶିରା ବଣ ମାସ ପୁଣ୍ୟର ମାସ କାନ୍ଧରେ କାଉଡ଼ି ଭାର ପାଣି କଳସ ଭାଇ ପାଣି କଳସ ସହଜେ ତ ସୋମବାର ଶିବ ଉପାସ ବାବାଙ୍କ ନାମରେ ବଢିଯାଏ ସାହସ ବଢିଯାଏ ସାହସ ଦୁଃଖ ଘୁଞ୍ଚି ଯାଉଛି ଚାଲରେ ଧମାଧମ ଘୁଞ୍ଚି ଯାଉଛି ଦୁଃଖ ଘୁଞ୍ଚି ଯାଉଛି ଚାଲରେ ଧମାଧମ ନଡ଼ିଆ କ୍ଷୀର ତାଙ୍କ ମଶାଣିରେ ପରା ଘର ନିଜ ଆବାସ କୈଳାସପୁର ତାଙ୍କୁ ଅଛି ଯଦି ପାଇବାର ଚୋରା କଦଳୀ ନଡ଼ିଆ କ୍ଷୀର ତାଙ୍କ ଭୂତ ଅଟେ ସହଚର ଓ ରାମ ପରା ମହେଶ୍ୱର ତାଙ୍କ ତାଲ ପିତା ବାବାଟିଏ ସିଏ ପାଉଁଶ ବଳା ଶରୀର ତ୍ରିଶୂଳ ଧରିକି ବାବା କରେ ସଂହାର ତାଙ୍କୁ ଅଛି ଯଦି ପାଇବାର ଚୋରା କଦଳୀ ନଡ଼ିଆ କ୍ଷୀର ତାଙ୍କୁ ଅଛି ଯଦି ପାଇବାର ପାଇ ପାରୁଥିବୁ ସମବାର ପାର୍ବତୀଙ୍କ ପତି ସିଏ ଗଣେଶଙ୍କ ଫାଦର ସାଦା ସିଧା ବାବା ସିଏ ହେଲେ ଭାରି ଡେଞ୍ଜର ପାର୍ବତୀଙ୍କ ପତି ସିଏ ଗଣେଶଙ୍କ ଫାଦର ସାଦା ସିଧା ବାବା ସିଏ ହେଲେ ଭାରି ଡେଞ୍ଜର ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ବେଳେ ଦେଇ ଜହର ନୀଳକଣ୍ଠ ହେଇ ସିଏ କରିଥିଲେ ଉଦ୍ଧାର ଷଣ୍ଢକୁ ସବାରି କରି ବୁଲେ ସଂସାର ଅଛି ଯଦି ପାଇବାର ଚଣା ନଡ଼ିଆ କଦଳୀ କ୍ଷୀର ଅଛି ଯଦି ପାଇବାର ହର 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 ମାଲ ବୁଲି ମାଲ ଧର ପ୍ରସାଦରେ ବାବାଙ୍କର ଅଣି ପୁରୀ ରେଡି କର କି ଲୋଣ କର ଚିଲମକୁ ମୁଣ୍ଡେ ମାର ତୁଲ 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 ପାଣି ଚାଲ ଧୂଆ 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 ସଂସାର ଆଖି ନାଲି ଚାଲି